का बात बारे अब भइल कमजोरी ई कैसे भई देखत रही चंचल के का देखत रह हई ढोही के सटोरी आई बा कोनो दे द उपाय नहीं हमके बुझाए ई दवाई खाती कए गो जिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल पर हम हिला हिला के मिला गइनी तोरा चक्कर में वीडियो कॉल